मुखाभिषुभवेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधा प्रेखादशवा मारुताः वृष्णिमातरः शुभञ्जावानो वेदधे भूजग्नायाः अग्ने जिह्वा मानवाः शूरचक्षुषो वृषभेनो देवावसागमन्ति भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्दधस्तु वाग्गोसस्तानो बिर्भ्यषेमहि देवहितं ददायु शतमिन्नो शारदो अन्ति देवाजतरानिष्टकराजरसन्दनं पुत्रर्णमात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै तिथिर्विष्णुस्तथा नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च गरणं चैव सर्वं विष्णुं वयं जगात् ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणो द्वितीये प्रार्धे श्री श्वेतवाराह कल्पे सप्तमे वैवस्वत मन्वन्तरेष्टाविंशतितमे कलियुगे कलप्रथम चरणे जम्बुद्वीपे भूर्लोके भारतवर्षे भरतखण्डे आर्यावर्ते देशान्तर्गत सौराष्ट्र प्रदेशे गोमत्याः पश्चिम दिग्भागे अमरेली मंडलांतर्गत तथास्तु विद्यापीठ प्रांगणे प्रेम मंदिर समीपे यज्ञ मंडप स्थिते विक्रम संवत 2081 शाके सप्तचत्वारिंशतितमे एकोनविंशति प्रभवादे षष्ठी संवत्सराणां मध्ये वर्तमाने सिद्धार्थिनाम्नि संवत्सरे श्री रवि उत्तरायणे वर्षा ऋतौ महामांगल्य प्रथमासोत्तमे मासे आषाढ़ मासे शुक्लपक्षे शुभदशम्यां तिथौ शुभवारः मंदवासरे गोत्रोत्पन्नः यथा कश्यप नाम गोत्रोत्पन्नः राधे राधे परिवार यजमानोऽहं शुभ माया नगरी इति शुभस्थलस्य श्रीमद् अद्य दिनेन वयं सर्वे ऋषिकुमारैः वा ब्राह्मणैः सहायेन मिलित्वा नित्यनैमित्तिक वैश्वदेवाख्यं यज्ञाहं कर्माहं तथा च श्रीमद्भागवतः महापुराणपुरुषोत्तमस्य कोपि एकाध्यायस्य नैमित्तिक यज्ञाख्यं यागाख्यं कर्माहं करिष्ये तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। नमस्कारान् समर्पयामि। प्रधान होमः तथा चतुर्दशोत्सवः। श्री शुक उवाच निशम्य कौशारविणोपवर्णिताम् अरे कथां कारणसूकरात्मनः पुनः स भवराच्छतमोद्यताञ्जलिर्न चातितृप्तो विदुरो धृतव्रतः। विदुर उवाच दैवैवतो मुनिश्रेष्ठ हरिणा यज्ञमूर्तिना आदिदैत्यो हिरण्याक्षो हत इत्यनुशुश्रुम तमवतार कथां हरेः पत्वं वृच्छसि मर्त्यानां मृत्युपाप विनाशिताम् यो कृत्वैव मूर्ध्यन्ग्रे मारुरोह हरिपदम् अतमाचकमे संध्यायां मृच्छयार्दिता इष्ट्वाग्निजिह्वं पयसा पुरुषं यजुषां पतिं निम्लोचत्यर्क आसीनम् अग्न्यादह्यमानानां सपत्नीनां स्वमृद्धिभिः प्रजापतीनां भद्रं ते मय्यायुङ्क्तामनुव्रतम् कर्तर्याप्तोरुमानानां लोकनान् दक्षो दोहितृवत्सलः कं वृणेत वरं वत्स इत्यपृच्छत नः पृथक्।